हेलो फ्रेंड्स, आज मैं एक साइंस फिक्शन फिल्म वेलकम टू अर्थ को एक्सप्लेन करूंगी। फिल्म की शुरुआत साल 2618 में होती है, जब इंसान प्लेनेट अर्थ से ख़त्म हो चुके हैं और प्लेनेट वैसा नहीं रहा जैसा पहले हुआ करता था। क्लाइमेट चेंज की वजह से कंडीशंस इतनी ख़राब हो चुकी हैं कि पूरा साल एक ख़तरनाक सैंडस्टॉर्म प्लेनेट पे मौजूद रहता है। इस सैंडस्टॉर्म को क्रॉस करके एक स्पेसशिप लैंड करता है। इस स्पेसशिप से 4 एलियंस निकलते हैं जिन्होंने फुल बॉडी सूट्स पहने हुए थे। वो लोग एक बिल्डिंग की एंट्रेंस पे रुकते हैं। इन एलियंस का लीडर आसानी से दरवाज़ा खोल लेता है और हमें ऐसा लगता है कि शायद ये लोग पहले भी यहाँ आ चुके हैं। इसके बाद वो एक लिफ्ट में जाते हैं जो उन्हें अंडरग्राउंड ले जाती है। इस बिल्डिंग से लगता था जैसे ये कोई बंकर है जो शायद क्लाइमेट कंडीशन से बचने के लिए इंसानों ने बनाया हो। जब लिफ्ट रुकती है तो वो एक दरवाजे की तरफ जाते हैं जो अपने आप खुल जाता है। जब वो अंदर जाते हैं तो एक ज़ोरदार आवाज़ आती है जिसे सुनकर वो डर जाते हैं। इससे सामने लगे हुए कंप्यूटर को पता लग जाता है कि एलियंस सुन सकते हैं। इसके बाद सामने लगी हुई स्क्रीन से बहुत तेज़ रोशनी आती है जिससे उन्हें अपनी नज़रें नीचे करनी पड़ती हैं। इससे सेंसर फिर से डिटेक्ट करता है कि एलियंस देख सकते हैं। एलियंस को कुछ समझ नहीं लग रही होती कि ये क्या हो रहा है। कंप्यूटर से एक आवाज़ पूछती है क्या उन्हें किसी सैटेलाइट ने यहाँ का रास्ता दिखाया है। अगर जवाब हाँ है तो उन्हें इस दुनिया की चीज़ों के बारे में पता होना चाहिए। इसके बाद 4 में से 3 एलियंस अपना मास्क उतार देते हैं और हम देखते हैं कि इनकी स्किन ब्लू है और इनकी आंखें हमेशा खुली रहती हैं क्योंकि इनकी पलकें नहीं होती। इनका लीडर अपना मास्क पहने रखता है और कंप्यूटर की तरफ बढ़ता है। कंप्यूटर से आवाज़ आती है कि उनका नॉलेज टेस्ट करने के लिए उन्हें एक वर्ड सुनाया जाएगा और स्क्रीन पे कुछ ऑप्शंस दी जाएंगी जिसमें से उन्हें सही ऑप्शन सेलेक्ट करनी है। पहला लफ्ज़ हॉर्स होता है और लीडर सही पिक्चर सेलेक्ट कर लेता है। इसके बाद ट्री और सैटेलाइट का वर्ड दिया जाता है और लीडर उन दोनों की भी सही पिक्चर्स को सेलेक्ट कर लेता है। इससे कंप्यूटर को कंफर्म हो जाता है कि इन्हें इस प्लेनेट की चीज़ों का नॉलेज है। इसके कुछ देर बाद स्क्रीन पर एक वीडियो चलना शुरू हो जाती है। वीडियो में एक साइंटिस्ट बताना शुरू होता है कि वो लोग ह्यूमन हिस्ट्री के एक म्यूज़ियम में खड़े हैं जो साल 2117 में बनाया गया था। ये म्यूज़ियम इसलिए बनाया गया था ताकि इंसानों की हिस्ट्री को प्रिजर्व किया जा सके क्योंकि उनके बचने की सारी उम्मीदें ख़त्म हो चुकी थीं। हमें दिखाई देता है कि सिर्फ लीडर को ही इन बातों की समझ लग रही थी और बाकी 3 एलियंस उसके एक्सप्लेनेशन का इंतज़ार कर रहे थे। इसके बाद साइंटिस्ट बताता है कि इंसान जब मिलते हैं तो एक दूसरे को ग्रीट करते हैं, इसलिए वो एलियंस को इस प्लेनेट पे वेलकम करता है। एलियंस का लीडर अपना मास्क उतारने ही वाला होता है कि साइंटिस्ट बताता है कि अब तमाम इंसान इस दुनिया से ख़त्म हो चुके हैं। ये सुनकर एलियन रुक जाता है और पूछता है कि इंसान कैसे ख़त्म हुए। कंप्यूटर वीडियो को रोक देता है और एलियंस को इंसानों के ख़त्म होने की वजह बताना शुरू कर देता है। स्क्रीन से आने वाली आवाज़ बताती है कि इंसान कभी भी ये समझ नहीं पाए कि ये यूनिवर्स एक्चुअली में कैसे बनी थी, लेकिन फिर भी वो टेक्नोलॉजी में काफ़ी आगे बढ़े और बहुत तरक्की की। स्क्रीन पे इंसानों की अचीवमेंट्स की वीडियोस चलने लगती हैं, जैसे चांद पे जाना, सैटेलाइट्स को बनाना वगैरह वगैरह। एलियंस जब प्लेनेट अर्थ की पुरानी तस्वीरें देखते हैं तो वो बहुत हैरान होते हैं कि ये प्लेनेट इतना खूबसूरत हुआ करता था। इसके बाद स्क्रीन पे तबाही की क्लिप्स दिखाई जाते हैं जिसमें बताया जाता है कि कैसे सब कंट्रीज़ एक दूसरे की ज़मीन को हथियाने के लिए जंग करते रहे। एलियंस को एहसास होता है कि शायद इंसानों ने नेचर से इतना कुछ लेना शुरू कर दिया था कि अब नेचर के पास भी इंसानों को देने के लिए कुछ बाकी नहीं बचा था। इंसान खुद ही अपनी तबाही का बाइस बने थे। कंप्यूटर बताता है कि इंसानों के पास आखिरी रास्ता ये था कि वो कुछ एम्बेसडर्स को स्पेस में भेजें ताकि वो यूनिवर्स में उन एलियंस को ढूंढें जो उनकी मदद कर सकें। जब स्क्रीन पे एम्बेसडर्स की पिक्चर चल रही थी तो एलियंस का लीडर एक एम्बेसडर की पिक्चर पे हाथ रखता है जिसका नाम रेने शेफर्ड था। कंप्यूटर टच को डिटेक्ट कर लेता है और उस एम्बेसडर की स्टोरी चलाना शुरू कर देता है। रेने ने 2087 में इस ऑर्गेनाइजेशन को ज्वाइन किया था और वो उन 7 एम्बेसडर्स में एक था जिन्हें एलियंस को ढूंढने के लिए भेजा गया था।
فلیش بیک میں رینے کو ایک ٹریننگ سیشن لیتے ہوئے دکھایا جاتا ہے جسے سارے ایمبیسڈر اسپیس میں جانے سے پہلے لے رہے تھے۔ ٹرینر وٹنی انہیں ایک بلیک باکس کے بارے میں بتا رہا تھا جس کا نام نالج پراپ تھا اور اسے خاص اس مشن کے لیے ہی بنایا گیا تھا۔ اس باکس میں انسانوں کے بارے میں وہ ساری نالج تھی جس سے ایلینز کو ان کی لینگویج اور ٹریڈیشنز کو سمجھنے میں آسانی ہو۔ ایمبیسڈرز کی یہ ڈیوٹی تھی کہ وہ ایلینز کو اس کا استعمال کرنا سکھائیں اور ان سے مدد کی ریکویسٹ کریں۔ ٹرینر بتاتا ہے کہ انہوں نے اس طرح کے 6000 باکسز کو پہلے ہی یونیورس کے مختلف حصوں میں بھیج دیا ہے اور اب یہ باقی بچے ہوئے 7 باکسز ایمبیسڈرز کو خود لے کر جانے ہیں۔ ایمبیسڈرز کو مشن پہ بھیجنے سے پہلے ان کی ریپرزینٹیٹیو ایلس انہیں بتاتی ہے کہ یہ مشن انسانوں کی تاریخ کا سب سے اہم مشن ہے۔ ساتھ ہی وہ تمام ایمبیسڈرز کا شکریہ بھی کرتی ہے کہ وہ انسانوں کو بچانے کے لیے اپنی زندگی داؤ پہ لگا رہے ہیں۔ آخر میں سارے ایمبیسڈرز قسم کھاتے ہیں کہ وہ ہر صورت میں ایلینز کو تلاش کریں گے، چاہے ان کی جان ہی کیوں نہ چلی جائے۔ ایمبیسڈرز کو اس کے بعد اپنی فیملی سے ملنے دیا جاتا ہے۔ رینے کے فادر اسے کہتے ہیں کہ وہ اسپیس میں جا کے اسے پوسٹ کارڈ بھیجے، جس کے جواب میں رینے مذاق میں بولتا ہے کہ وہ ایلین کے ہاتھ پوسٹ کارڈ بھیجے گا۔ رینے اپنی فیملی کو الوداع کہتا ہے اور ان کے ساتھ ایک تصویر بناتا ہے اس امید کے ساتھ کہ وہ ایک دن اپنی فیملی کے پاس واپس آئے گا۔ یہ پکچر رینے کی بیسٹ فرینڈ ٹیس بناتی ہے۔ ایمبیسڈرز اپنے اسپیس پوڈز میں بیٹھ جاتے ہیں۔ رینے اپنی فیملی کی پکچر اپنے سامنے رکھ لیتا ہے اور مشن پہ جانے کے لیے ریڈی ہوتا ہے۔ رینے کی وائف اس کے پیرنٹس سے بولتی ہے کہ انہیں رینے کو مشن پہ نہیں بھیجنا چاہیے تھا، لیکن اب بہت دیر ہو چکی تھی۔ پوڈز ٹیک آف کرتے ہیں اور ہائپر ڈرائیو میں چلے جاتے ہیں۔ رینے کو پوڈز کی سپیڈ کی وجہ سے جھٹکے لگ رہے ہوتے ہیں، لیکن جب وہ اپنے پہلے پوائنٹ پہ پہنچتا ہے تو جھٹکے بند ہو جاتے ہیں۔ رینے اس ایریا کو سکین کرنا شروع کر دیتا ہے تاکہ اسے ایلینز کی موجودگی کا کوئی نشان مل سکے۔ کنٹرول روم میں ہر ایمبیسڈر کو ایک کام آفیسر اسائن کیا جاتا ہے جو انہیں بتاتا ہے کہ انہیں آگے کیا کرنا ہے۔ رینے کو جب وہاں سے کوئی چیز نہیں ملتی تو اس کا کام آفیسر اسے اگلے پوائنٹ پہ جانے کے لیے بولتا ہے۔ رینے کا ایک ساتھی اب تک 4 پوائنٹس پہ جا چکا تھا، لیکن اسے کہیں بھی ایلینز کے ہونے کا نشان نہیں ملا تھا۔ وہ جب اگلے پوائنٹ پہ جانے لگتا ہے تو اس کا پاڈ پھٹ جاتا ہے جس سے اس کی موت ہو جاتی ہے۔ اب 6 ایمبیسڈرز باقی رہ جاتے ہیں۔ کنٹرول روم میں بھی انہیں اس پاڈ کے سگنل آنا بند ہو جاتے ہیں اور انہیں کنفرم ہو جاتا ہے کہ وہ مر چکا ہے۔ اس کا کام آفیسر اپنی سیٹ پہ ایک سفید کپڑا ڈال دیتا ہے۔ ٹرینر باقی ایمبیسڈرز کو اس ایکسیڈنٹ کے بارے میں بتاتا ہے جس سے سب سیڈ ہو جاتے ہیں، لیکن وہ اپنے مشن کو جاری رکھتے ہیں۔ ایمبیسڈر ٹیس اب تک اپنے 18ویں پوائنٹ تک پہنچ چکی تھی اور باقی سب سے تیز جا رہی تھی۔ باقی ایمبیسڈرز ایک کے بعد ایک مرنا شروع ہو جاتے ہیں۔ کسی کا پاڈ خراب ہو جاتا ہے، کسی کی آکسیجن چلی جاتی ہے اور کوئی سٹار کے بہت قریب چلا جاتا ہے۔ کچھ دنوں کے بعد رینے، ٹیس اور ایک اور ایمبیسڈر زندہ بچے ہوتے ہیں۔ ٹیس اپنے کام آفیسر سے باقیوں کے بارے میں پوچھتی ہے، لیکن وہ جھوٹ بولتی ہے اور اسے بتاتی ہے کہ سب لوگ ٹھیک ہیں۔ ٹیس مذاق میں بولتی ہے کہ وہ رینے سے پہلے ایلینز کو تلاش کر لے گی۔ جب وہ اپنے اگلے پوائنٹ کے لیے جمپ کرتی ہے تو وہ سورج کے بہت قریب چلی جاتی ہے، جس سے اس کا پاڈ بلاسٹ ہو جاتا ہے اور اس کی موت ہو جاتی ہے۔ کنٹرول روم میں اس کی سیٹ پہ بھی سفید کپڑا ڈال دیا جاتا ہے۔ مشن کو سٹارٹ ہوئے اب کافی دن ہو چکے تھے اور رینے اپنے 213ویں پوائنٹ پہ تھا۔ وہ اپنے کام آفیسر سے ٹیس کے بارے میں پوچھتا ہے۔ کام آفیسر چاہتا تھا کہ رینے کا جذبہ ختم نہ ہو، اس لیے وہ اس سے جھوٹ بولتا ہے کہ ٹیس بہت اچھی جا رہی ہے۔ یہ بات کرتے ہی ایک اور ایمبیسڈر کی موت ہو جاتی ہے اور اب صرف رینے ہی اس مشن میں زندہ تھا۔ جب رینے اپنے 214ویں پوائنٹ پہ ہوتا ہے تو اس کا پاڈ خراب ہونا شروع ہو جاتا ہے۔ کنٹرول روم میں سب پریشان ہو جاتے ہیں کیونکہ رینے ان کی آخری امید تھا۔ رینے کا پاڈ آؤٹ آف کنٹرول ہو جاتا ہے اور وہ ایک بلو کلر کے پلانٹ پہ جا کے کریش ہو جاتا ہے۔ پاڈ برف کے اوپر لینڈ ہوتا ہے جس کی وجہ سے رینے کو کوئی چوٹ نہیں لگتی، لیکن وہاں کا ٹیمپریچر بہت ٹھنڈا ہوتا ہے جو رینے کی باڈی برداشت نہیں کر پاتی۔ اس کا چہرہ ٹھنڈ سے جم جاتا ہے اور کنٹرول روم میں آخری ایمبیسڈر سے بھی رابطہ ختم ہو جاتا ہے۔ انہیں سمجھ لگ جاتی ہے کہ وہ بھی اب نہیں رہا۔ اس کے ساتھ ہی انسانوں کے بچنے کی امید بھی ختم ہو جاتی ہے۔
रिप्रेजेंटेटिव एलिस विटनी से बोलती है कि उन्हें एम्बेसडर्स की मौत को राज रखना चाहिए क्योंकि इससे लोग कंट्रोल से बाहर हो जाएंगे। विटनी इस बात पे गुस्सा करता है क्योंकि उसके ऑफिसर्स ने जिन लोगों के लिए अपनी जान दी थी उन्हें उनकी कुर्बानी का कभी पता नहीं चलेगा। एलिस अपने फैसले पे खड़ी रहती है, लेकिन एम्बेसडर्स की फैमिलीज को उनकी मौत के बारे में बता दिया जाता है। उनके लिए एक सीक्रेट फ्यूनरल करवाया जाता है। उन सब की मौत से एलियंस को तलाश करने वाला मिशन भी अब मुकम्मल तौर पे खत्म हो चुका था। सीन अब बंकर की तरफ शिफ्ट होता है और आखिरी एलियन अपना मास्क उतारता है। वो एलियन और कोई नहीं बल्कि रेने होता है। जी हाँ दोस्तों, रेने ने अपना मिशन पूरा कर लिया था और वो एलियंस को मदद के लिए ले आया था, लेकिन उसने आने में बहुत देर कर दी थी। रेने जिस प्लेनेट पे क्रैश हुआ था वहाँ इन ब्लू दिखने वाले एलियंस ने ही उसे बचाया होगा। कंप्यूटर बताता है कि रेने की फाइल में कुछ मैसेजेस हैं जो उसकी फैमिली ने उसके लिए छोड़े थे। रेने कंप्यूटर से बोलता है कि वो सारे मैसेजेस उसे दिखाए। मैसेजेस देखने के बाद रेने एलियन से कहता है कि वो अब इस जगह को अपना घर नहीं कह सकता। वो एलियंस के साथ वहाँ से चला जाता है और मूवी यहाँ खत्म हो जाती है। इस मूवी से हमें मैसेज दिया गया है कि अगर इंसानों ने नेचर का ख्याल ना रखा तो एक दिन सब कुछ खत्म हो जाएगा। क्लाइमेट चेंज एक रियलिटी है और इसे हम सब मिलकर ही खत्म कर सकते हैं। वीडियो अच्छी लगी हो तो इसे लाइक करें। मिलते हैं अगली वीडियो में।